हेलो सा, राम राम सा। नया और पुराना दर्शकां ने सभी ने राम राम। आज आपां ने बहुत पुराने समय री बात सुणावां। तो पहली पैदल चलिया करता, बाने विप्र किया करता। विप्र कहता तो एक पुराने समय रे मायने कोई काल दुकाल पड़ियो, तो एक विप्र आदमी रे हीरो खन्ने, बीरे बारे जावणो। पहले तो अंटा जमानत में तो कोई चीज दिखे करता अमानती दूसरा री। तो वो हीरो अमानत रखने वास्ते फिरे। तो तब बेवता बेवता एक ठगां रे गुड़ा रे मायने पूगो। बटे पूगो तो बटे हगळा ही ठग ही ठग। अब एक सेठ री दुकान माथे गयो के पुराने टाइम सेठां कने ज्यादा रखिया करता हीरा। तो बारे खने पूगो है, अब दुकान माथे बैठो है, पूरा गिराईक गिराईक निबेड़िया। हेठ के भाई कीं लेणो है? मानखा घणी देर में बैठो है, विप्र के बात है? के हेठां मैं बारे जाऊं, एन थाने नाव कोनी रो हीरो खन्ने अमानती रखन जाऊं। हमें काल पड़गो पाछो आन थारे कनूं ले ले आऊं। अब हेठ जी देख्यो हीरो धामे है, एकदम केवां जणा तो दे कोनी। अब हेठां के म्हारे खन्ने अठे कठे रखने जगह ने, मैं केरी अमानती चीज रखूं के गमे गुजरे माथे आवे। अबे वो यां बातां करे, यां बातां करे जिते नाव कोनी जी रे। अब वो कहने हेठां थाने लेणो पड़ी। वो मना करे सेठ जी, मैंने इधर मना करे। अब मना करे तो अठीनो कांई एक लक्खू वेश्या लड़की कोई मिश्री लेवण आई। मिश्री लेवण आई जणा सेठ जी देख के रे, आ देख ले तो के बाला बोल, के मने लो 1 पैसा री मिश्री दे दो। हैं, 1 पैसा री मिश्री। हमें हेठ जी देख्यो तोलां करां जी टेम लागी। कांसा रो डलो पकड़ाई दियो। आवती तो थोड़ी की हो 50 ग्राम मोटो, आधा किला रो, कटकी जावे ठीक रे। अबे डलो पकड़ायो है, अबे डलो पकड़ायो है तो बा लड़की लेन गई। लड़की लेन गई तो माँ पूछे रे, इतनी मिश्री कठूं लेन आई? ए थने रिप्या थोड़े ही दिया। के माँ बटे कोई आदमी बैठो हो, के अरे के हटकी जा पाछी के, आ तो गोठ आई है, हैं? के गोठ है। तो यां कर, आ मिश्री जान सेठां ने के सेठां म्हारे तो नाव कोनी जड़े देखो, जित्ती आवे नी बित्ती मिश्री दो, फालतू म्हारे तो आ चाहिए न कोई काल। अब बात छोरी दौड़ी दौड़ी गई पाछी। आगे वो सेठां ने नेवरा करे, सेठां बे हीरा री मना करे। मना करे तो नाव कोनी हो जी रे, बा लड़की जान कियो, लो हेठां थारी बत्ती मिश्री पाछी लो, म्हारी मम्मी के इत्ती मैं हली लूं कोनी। अब बा 1 आना री आवती जीती दी है। अब लड़की बीर हुई तो वो विप्र ई लार लार बीर हुगो। के भाई आ ईमानदार तकड़ी है। के इत्ती की दे दी, माँ कित्ती ईमानदार है जो पाछी पुगई बत्ती चीज। अरे सेठ के अरे बैठो, के बस हमें थाने कहेगा जो म्हाने ही कहेगा। अब सेठ घणो ही पीछे पहले ले तो ठीक रहे तो। अब वो विप्र भी लड़की रे पीछे पीछे आईगो। अब आयो लखू रे खने। अबे लखू कने आन बैठो है, राम राम करिए, राम राम। के मैं जाऊं बारे, ए म्हारे कोई हीरो इमानती रखणो है, ए के हीरो इमानती रखणो है। ए थाने नाव कोनी हीरो खन रखणो पड़ी। मैं देख के थान लड़की आई, थोड़ी चीज बत्ती दे दी, जो मिश्री पाछी दे नहीं। ए के थाने आ म्हारी चीज अमानती रखणी पड़ी। अब लखू के एकदम हाँ कर जावां तो नट जाए। अब आके मैं केरी भाई अमानती चीज रखूंगा, मैं गुजरे। ए थूं कांई कणी आवे। के मैं तो 12 महीनों काल पड़ियो रहे जिते रहूं बारे पछे आ जाऊं। अब आ नेवरा करे। बेरा लखोड़ी रा, लखोड़ी मना करे। जिते एक बाबा जी रे कांई आप जी में हत्या कर, जिते एक बाबा जी आयगो भीख मांगने। अब के बच्चा, अलख निरंजन, अलख निरंजन जगाई। लखू देख कर हटके काढो। ओ कठे बड़े हुण ले के। अब कांई करियो, जा छोरी के जा, 5 किला दाणा घाल न आ जा के। अब सा के तो धोबो खंड घालती, बिन एकदम दे देनी बाल्टी में फुल बाबा जी री झोली भर दी। अब झोली भरी है, अब वो लेन गियो घरे आपरे मठ में। मठ में गियो, गुरु जी के, अबे रा चेला, आज जल्दी आयगो रे। के बाबजी कांई बताऊं, बा लखू है नी, पर एक जगह झोली भर दी के। हैं? एक जगह झोली भर दे। अरे बेटी रे बाप, रोजीना धोबो दो धोबो घाले थने। आ एकदम तो इत्ती कीकर दातार हुई? हैं? कोई गोठ आयोड़ी है। तो के हटके जा पाछो के, वो धान लेन। अब है कांई करियो, चेलो दौड़ियो, दौड़ परो, जान लखोड़ी ने वार लग गई, जित वो विप्र बठी बैठो। अब है आपसरी में बातां करे, जिते मत आयगो चेलो। चेलो आ परो न कियो, को के हाँ, म्हाने वो थारो इतो धान नी चाहिजे, म्हे 5-10 घरों भिक्षा लेवां, सबां रो थोड़ो थोड़ो पुण्य लेवां भाई, एक घरों लेवां जण कीकर पार, म्हारे तो घर घर भिक्षा मांगणो कायदो है, हैं? के घर घर भिक्षा मांगणो कायदो है, एक घरों का मैं तो भिक्षा नी लां, आ ले थारी झोली पाछी के। अब लखू ने केवे जण लेणी पड़े, वो विप्र बैठो बैठो हुणे। ओहो, गुरुजी तो ईमानदार तकड़ा है, हैं? के ईमानदार तकड़ा है। तो आ नित री नटे है। अब चेलो बहीर हुयो न के वो विप्र ई लारे लारे बहीर हुगो। लारे लारे बहीर हुयो जण लखू के रे रख ले, हम थानो ईमान थी नी के भाई, हमें थाने केगा जण म्हाने केगा के। अब बठी जान जावां गुरुजी कने, साधु महात्मा री एक होड़ नी करे। अब लारे लारे चेला लारे लारे मठ में गया है। अब गुरुजी ध्यान लगाने बैठा बैठा है, नमस्कार करिए, गुरुजी ने प्रणाम करिया है, आँख खोली, आओ बच्चा, आया ने। तो भाई, कांई बात है आज? के बात है इयां, मैं कोई जाऊं दिसावर, म्हारे हीरो अमानती रखणो अठे। ए मैं 12 महीनों आऊं पाछो, भाई म्हारे हाथे गमे गुजरे, जको हीरो अमानती रख, एन फेर बारे जाऊं। अठे दो दिन धाम्यो जण मैं कियो, भाई गुरुजी कने कोई गमे ही कोनी। ए बच्चा, म्हारे लोभ लालच हूँ के करणो है? लोभ लालच, आ घणी जगह पड़ी मठ रे मायने, रख दे थारे कठे रखणो है जठे। अबे ठीक है। अब नाव कोनी जर वो हीरो आपरे मांय जा परो ने कोई घड़िया रे मांय रख दियो। घड़ा में रखियो है तो विप्र तो बठूं आपरे चलियो गयो। चलियो गयो है जणा अबे हम बातां में तो अंटा टेम बेगो ही जा। अब 12 महीनों भाई कमान आयो पाछो। अबे पाछो आने मठ में गयो, गुरुजी प्रणाम। गुरुजी थोड़ी आँख खोल पाछी मीच ली, के तो आयगो। अरे गुरुजी प्रणाम। पाछी आँख खोल ली। हाँ बच्चा, कौन? के मैं थाने हीरो अमानती रखन गयो जको। कैसा हीरा? हमारे पास तो कोई हीरा नहीं। अरे वो कियो, बेटे रा बाप, थां कने रखन गयो महाराज, इयां कांई करो घड़िया रे मायने? तो बच्चा, म्हारे कने कोई हीरा नहीं, मांय देख ले, वे तो। अब इयां जावे कीकर? हम गुरुजी नटगा। अबे वो कियो, भूंडी कमाई करने गया, एड़ी ठाडी लुगावड़ी कियो जमीन में गाड़ दो, पण मैं मान्यो कोनी। हैं? अब वो हीरो तो गयो। अब थाने ठा 1.25 लाख रुपया कीमत होती पुराने टाइम के हीरा री, सबना महंगी रकम आई हुआ करती। तो अबे वो विप्र रोवतो रोवतो निकलियो है, रोवतो रोवतो निकलियो तो आगे लखू बा आगे जगह बैठी। बिन देखियो, अरे भाई रोवे क्यों है? बुलायो, दया आयगी लखू ने। कांई बात हुई? के कांई बताऊं, मैं बो थां कने हीरो रखतो नी मानती, मैं महाराज कने रखन गयो ने महाराज तो नटगा। लखू बड़ी समझदार ही, के पर ओ है ठगां रो गुढ़ो है, के ओ ठगां रो गुढ़ो है। देखो भाई, नांव मंडी जावे गांव रो नी, गुढ़ा घणा ही है, पुराने टाइम री बात है। के ठगां रो गुढ़ो है, हैं, के ठगां रो गुढ़ो है, अठे नांव कोनी आवे जी रे, अठे नांव कोनी आवे जी रे भाई, कईयां ने ठग लिया है, तू तो चीज ही कांई। कोई बात नी, अबे तू ज्यादा ही तड़फड़ाट करे तो भाई थारो हीरो दिराऊं। कहे कि दिराई दे तो बापू न्याली कर दो। अबे लखू कांई कियो, बिने हमजाई दियो कि इन हिसाब हूँ करनो है। अब पूरी बात बताई दी कि थने इयां इयां करनो है। वो हंकारो भर लियो, ठीक है। अब हंकारो भरियो है, अब विपर आपरे एकानी हुगो। अबे लखू कांई करियो, बढ़िया सिंगार सेठाणी रो बणायो है। आछो रूप सेठाणी रो बणा, माथो हीरा हूँ पन्नो, नीचे तो भर ली खाली ईंटां, अन ऊपरे ऊपरे हीरा न पन्ना न बढ़िया गहणो जचायो, बक्सो भरन फुल। आ बक्सो फुल भर परी अन बठे मठ में गई है। अबे मठ में गई है, अबे जान महाराज कने कियो, महाराज, मैं बारे सेठ जी म्हारे घरे आया कोनी, मैं दिसावर जाऊं बां लारे, अन थाने ओ म्हारो सामान है जको अमानती रखणो पड़े। के बच्चा, मैं कोई चीज अमानती नी रखां, मैं साधु, म्हाने मोह माया हूँ कांई काम। अबे खोलिया तो मांयने हीरा ने पन्ना जगमगाट करे। पर देखियो माल तो करड़ो तकड़ो है, पण एकदम हंकरां कोनी। अबे वो महाराज मना करे, लखू के हेठां लारे जावणो पड़ी, थाने वो सामान रखणो पड़ी। अब जिते वो विपर आयो, पहले लखू रे हिकायोड़ो हो। अब आपरो महाराज कनूं हीरो मांगी। महाराज के म्हारो वो एक हीरो थां कने अमानती रखियोड़ो है नी। गुरुजी मन में होच्यो, ईरा हीरो नी ले आवां। अन ओ मांयने कित्ता हीरा न पन्ना ना कोन होनो गहणो है। हमें नी ले आवां तो आ रखे कोनी। तो बच्चा, म्हाने मोह माया हूँ कांई काम, मांय पड़ियो है, ले ले, कठे गयो तू? अबे गियो तो मांय वो हीरो तो होई हो। अब लेन आईगो। लेने के बच्चा मिलगो हीरो? के हाँ मिलगो। अब बिने विपर ने वो हीरो मिलगो। विपर ने हीरो मिलियो है। अब लखू रे क्यों पहले हमजान गी बी विपर ने न आप लड़की ने कि जी टाइम हीरो मिल जाए, बी टाइम तू आई ताकूं। अब बा लड़की लारे दौड़न आई। के मम्मी, मम्मी, के हाँ। के ना कोन हेठ जी घरे आयगा। के हैं? के हेठ जी आपणे घरे आयगा पापा के। अबे लखू पाछो बक्सो बंद करन पाछी ऊंच परी भीड़ हुई। भीड़ हुई तो ना कोनी के बा लखूड़ी ने हांसो आयो, डग डग हांसी। डग डग लखू हांसी तो वो विपर ई हांसियो, बिने हांसो आयो। के वे दोनों हांसिया ने के बिने, हम एड़ा ने महाराज तो कांई कर दे, बगड़ा शब्द लेणो तो गलत है, पण एड़ा ने बगड़ा ही क्या। पण वो बगड़ो ही डग डग हांसियो। के जणा बाद लखूड़ी दूहो कियो के लखू हंसी सेठ घर आया, विपर हंसा गया धन पाया, के थू क्यों हंसियो रे बगड़ा भीखी? के भाई, मैं तो हंसी, म्हारे सेठ घर आयो है घणा सालों, नाव कोनी हुई रे। घणा सालों, ई वास्ते मने हांसो आयगो। विपर ने हांसो आयो, भाई, गयोड़ो धन पाछो पायो, भाई, गयोड़ो धन पाछो मिलगो, नी मिलतो कोई नी। पण थने बगड़ा भीखी, थने हांसो क्यों आयो? जणा वो महाराज कियो के है, आ कला तो भाई धन कढावण आली मैं एक इधकी कला मैं ही हीखी। जणा के भाई किकर धन कढावणो होवे। तो पुराणे टाइम में कई चातरंग हुया करता, ठगां माथे ठग हुया करता। एन ठगां नूं किकर कढावणो है, आजकल कई करे है, या रिप्या कढावणो है, कोई गाय भैं दियोड़ी हुई, भाई 10,000 दे, 20-30 हजार धाम परा, पछे कह ले 30,000 रुपया तने दे दे गाय रा। वो देख बेटा गाय तो 10,000 रुपया, 30,000 धामे ले लो नी। अब वो 30,000 उधारी पकड़ा दे, एक काल परसूं ले लीजे। अब जान घर जान बांध दे, पर मांगण जाए रुपया के म्हारा लागे। पछे बे पल्ला हिसाब कराए। तो दुनिया देखो इधकी है, पुराण टाइम देखो भाई, कोई नाराज मत हुईजो, कई शब्द देखो गलती निकल जावे, क्यों जबान है फिसलनी। देखो आ बात है, ठीक है, चैनल होले होले जुड़े है, धीरे धीरे सदी से बणे भी है। अने बातां आगे घणी सुणाता रहो। टेम पड़ियो है, बियां जको एक पांवडा री ठा नी पड़े, हा निकल जावे। भगवान इच्छा है, जीवता राख्या तो कहाणियां सुणावता रेवां, चैनल माथे नई नई जाणकारियां देता रेवां। पुराणे समय रा भाई दादाजी री कियोड़ी बात है, मैं तो कोई शॉर्ट में थोड़ो ज्यादा सुणाऊं, क्यों लंबी बात कहन देखी, छोटी कहन देखी, तो एड़े माथे आजकल शॉर्ट में ज्यादा चले। राव जी तरफ सुणावां कदी मोटी बात, घणी सुणायोड़ी है मायने, ई चैनल मायने। तो भाई, इयां है, नयो नयो चैनल है, जको सदस्य है, थोड़ा बणता रहो। आप जोगां री आ ई आरजू है। नई नई एक बढ़िया मोटी बात ही, इयां तुलसीदास जी ने बात कियोड़ी है, सदस्य बणो जद थाने आ जाए, बहुत बड़ी तगड़ी 1 घंटे की बात है। भाई कियां तुलसीदास जी रो चेलो पाछो किकर जन्म ले, दोबारा बिने पाछो जन्म लेवे। एक रामचंद्र, तीन रामचंद्र बणावे। इयां चैनल में सदस्य बणो तो पूरी बात थां कने आ जाए। तो भाई नयो नयो चैनल है, बणायो हाँ, मने तो कीं बणावणा आओ, ठीक बात कह दां, टाबरिया है, ए बात री छाडे। तो भाई बच्चा ने फोन देणो चाहिए, पण ये है हिसाब हूँ देणो चाहिए। घणो यूज करियोड़ो काम रो कोई नी। देखो कि दिमाग पढ़े, भाई आपां रो दिमाग पढ़े जाणो। बच्चो गेम खेलण लागे, कई केमी हुवे, कई केमी हुवे, तो घणो हिसाब हूँ देणो चाहिए फोन। एना आपणी 35 री अवस्था वे के, तो इर मांयने कीं कर सके आदमी, कीं ठा नी पड़े। 100 भाटा में एक दो भाटो लागे रो लागे। तो मैं आ चैनल बणायोड़ी है कि नानी कन हुणियोड़ी है बातां, कि पिताजी कन हुणियोड़ी है, कि दादी कन हुणियोड़ी, कि चौधरी कन हुणियोड़ी। हमें हुणावां हां होले होले, याददाश्त है बी हिसाब में बातां ठीक ही चले है। बैठा टाइम पास करां हां घरे बस। और राम कोई गलती सलती हुवे तो माफ कर दो सा। आ बात है सा, नए चैनल ने सपोर्ट करिए, व्यू ठीक ही है। थाने हगळा बताई दूँ, इस समय में आज हूँ, देख लो थे, तारीख 30 एक हजार हुआ मार जान में। इम कहन कहन बे सदस्य है, कहणो नी चाहिए, ठा नी, पण क्योंकि 1000 सदस्य चाहिए, 4000 घंटा चाहिए। इयां घंटा कितना हुआ? 2400 घंटा हुआ। ठीक ही है चैनल। तो आपने बात कैड़ी लागी, बढ़िया लागी तो सुणाए, लाइक और कमेंट करता रहीजो। तो आपने बढ़िया बात सुणता रहीजो। तो किस किस को देखिए ने किस किस को रोइए कि आराम बड़ी चीज है, मुंह ढक के सोइए। आराम भी करनो चाहिए। बात आपने कैड़ी लागी, बहुत पुराना जमाना री बात है। बहुत ठीक सा, राम राम सा, जय माता जी।